लेला दुल्हा रेडीमेड आइल बा बियाह करे खातिर रउआ लोग बेचैन होखब जा त हमार लइका ले बियाह कर लेब जा। अरे कस के बोलो रुके पोज पानी अपन मरले रहिए ठीक है। हाँ चलो। हाँ बिगड़े के ना चाहिए ना हो बिगड़ी कैसे सारा। आई जा रेडीमेड लइका तैयार बा बियाह करी जा। ये में बीए में सीए में पढ़ेला ट्राई करी जा। हाँ एकदम सीए में। अरे तो उहे ये भी हम का पढ़ा लिखा नहीं। बोला हम पढ़ा लिखा नहीं। बोला जे भी जेकरा घर में लड़की होया सा कांच कुंवारा बूढ़ कुल चलेगा। बोलो जितना बूढ़ रूढ़ हाँ चली हाँ कुल चलेगा। बूढ़ रूढ़ विधवा सिधावा वो चली कुल चल तू बोला ना खाली पकड़ो फिर ही रोकर मत करिए कुल कुछ ना हो तो आई जा बकरियों ला बोल दी। हाँ बोल दे बकरियों पढ़ावे चरावे ले बकरियों ये से लेके बीए तक पढ़ले हम 10 गो बकरी चरावे ला बढ़िया से खियावे ला अब बढ़िया से घर दुआर ला तक खोर मत बताओ। अच्छा ला तक खोर ना हाँ बियाह बाद खुल जो अलग ठीक आई जा रेडीमेड लड़का लेके आइल बानी आप लोग के गांव में शहर में बकरी चरावे ला कड़ेर बोला बस्ती एकदम सब निकली। हाँ बोला बकरी चरावेला लाइटरिंग जब करेला त ढेला से गाड़ पोछ लेवेला। आई जा देखी जा पसंद करी जा। तू मैं हमार के बेचे खातिर मैं चिठवा हमार खोल ला तू। अरे त का करबे कहे के पड़ेला ना कहबो तो अगर मान ला कैसे पसंद होई। अच्छा को गलती बात लाइटरिंग से गाड़ पोछेला ना। हां ई छोड़ के बाकी कुछ कर दो। आई जा ला लाइट दे भी होई शादी करे के चाहत होखब जा त लइका रेडीमेड बा तैयार बा। हाय को घर में देखी देखा त खुलल त बा गेट बोला ई जगह से दूर से बोली है। अच्छा रुक जा आई जा बियाह कर ली जा लइका रेडीमेड पूरा तैयार बा बकरी चरावेला लाइटरिंग जब करेला त ढेला से गाड़ पोछ लेवेला। आई जा मैं बतिया हो कहे बतिया कह दे त तू। अच्छा दा हाँ ये में बीए में कीए में पढ़ेला पूरा लुगा के सिएला। आई जा खाली बोलो तर के हुआ तो बा आओ त देखा तनी रे कोई नहीं क्या तब कहे के तब बुझाता दे हियो कर दिखाला कला जब के हुआ तो बढ़िया सीधा हो जाए। हां बोला कोई होते नहीं खे कोई बा घर में एक बार भूखा डाल के देखी जा दुआरी पे आई जा। हां अब तक के हुआ तू बोला हम खड़ा हो जाते। हां भैया आवा रुका आता नहीं। हां अरे आवा बच्चा कोई बा। अरे का चिना तोड़ा हो देखा का देखो दूल्हा हां त तो लौका तक दूल्हा हो लइका बेचा था लइका बेचा तोड़ा मार दे लइका बेचा तो तारा का दूल्हा बेचारा बियाह शादी कर जाता कहां लिया तोड़ा नहीं बियाह करे खातिर समझ के लइका के बेचा था। अच्छा लइके के बेचा तोड़ा हां लइका के का हुनर बा हुनर का था देखा जब लाइटरिंग करेला ना तो पानी जब ना मिलेला तो ढेला से गाड़ पोछ लेवेला। जौन भोइस जौन बिया छेड़ देवेले तो समझ जाना कि हाथे के हाथ से नहीं दांते से बटोर देवे। बुढ़वा अपना हुनर बा लइका में तो का अच्छा लइका के रेट का बा रेट देखते हुए लइका के 3 लाख 3 लाख। हाँ ए लइका के 3 लाख। हाँ तका देखला तुम महंगा बोलता रहो कितना देबा। अरे कम बेसी करो ओकरा में 5 रुपया कम 5 रुपया जन नीमक तेल बेचेल बड़ो नहीं ओकरा में 20,000 कम 100 रुपया ले बो 100 रुपया एगो हमार साली बिया ये लइका जो रुको तोर बियाह हो जाई घबरो जा 100 रुपया पर मान जा। हाँ बाजी कानून तो ठीक बा हो। अरे सब कुछ ठीक है एकर इरेकर बिरेकर कुल ठीक है मोछ ता गाड़ी में छागल वाला लइका के हां एकर इरेकर बिरेकर जितना चेक करे को गाड़ी बोला लइका का रेट बोला। हां ठीक है लइका ओके है अच्छा हां हो पूछला और कुछ है
अबे भर्ती आई एम किंग ऑफ बिहार पुलिस या चिरकुट बाबा देखा लड़का के तबा ये बुझा तो डुमरा महाराजा के बॉडीगार्ड रहेगा पूरा। कमिंग सून। लड़का बॉर्डर के जल्दी बोलो लड़का का रेट बोलो कितना लेबो 100 रुपया से छोड़ा बेसी हम बढ़ जती कितना लेबो बोलो 2 रुपया ई हमरा का कड़वा दिए इधर खड़ा हो गया। हमार साली बहुत अच्छा बिया एकदम स्मार्ट गोरगार बिया बोलो जाए तो तुम देबो तब नहीं होगा तब नहीं हां ठीक बा हां ठीक बा चलिए आज चल के तनी पानी उनी पियाई कबे के दम मुंह सुखा गेला। चलो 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 चल चलिए आप आगे चली ना लड़का के दिमाग में ठीक बा ठीक बा चेक कर ले बढ़िया से चली ना प्राण सावधान। अरे चलो भी तो तुम और आज बेचारी कल पुलिस था सर। अरे बोलो जल्दी बोलो। शांति से अब जो है ना समझ कि इतना दिन ना गांव घूमत घूमत पगला गे नहीं जा अब ना पर बिया ही ना कटे चाहिए तो सरौ ना कभी जिंदगी में तार अरे ना कटी एकदम पुतला नियर रहो। चलो जय जय आलू की सब्जी काट के बैठा दी कहनी कबे चीर के बैठावे के क्या करते रे का ये हुआ सब्जी उब्जी रख अभी त के खाना बनाई एगो बात बा पहले हम इधर क्या होते रुक ध दिए जे चिरई के नुबा कौन बात बा ई के हां प्रणाम के ह जी बाबा दूल्हा है हां बाबा है रे दूल्हा है रे ई कहां के दूल्हा है जी जान तो खिसेबे ना एगो बात कही ना तोरा बहनिया खातिर देख एकदम दूल्हा रेडीमेड के दूल्हा सोच समझ के बोली पहले ठीक बा बाबा हम संभाल ले हां रेडीमेड के दूल्हा एकर हमारा बहन के दूल्हा खोजला कोनो जरूरत नहीं एकर के फायदा गिनवाई नु त तेहू खुश हो जीबे बहुत फायदा वाला दूल्हा भाई आर्मी से तो अगर ककाली ज्वाइनिंग कइबे ना कइलो फाल तनी फालेस्ट मार दो तो प्राण अटेंशन। सुन लड़का बहुत काम के बा ठीक बा देख ले फौजी हां फौजी एकर नौकरी कभी भी लग सकता देख एकरा काबू है अभी लागी देख एकरा से फायदा देख तोर बहिन राज करी सही ओकरा के ना खाना बनावे के पड़ी ना कपड़ा धोए के पड़ी ना कुछ झाड़ू ना करे के पड़ी कुछ ना राज करी राज कुल दूल्हा करेला कुल उ त भयो हगिया सनु भयो ई रखबा गाई हगिया से कुल पोछ दी बर्तन धो दी अच्छा चली हम पूछा तनी हटी त बुढ़ऊ हां पूछला उनका ना पूछा हमारा ले हाँ हां तो हम अपन बहिन वही शरत पर देव कि हमार बहिन के कोनो चीज के दुख ना होके के चाहिए कोनो दुख ना होई और घर के खाना बहुत कम खा ले हां बाहरी खाना खा ऐसे के मंचूरियन ज्यादा खा ले चाइनीज भोजन हाँ कोनो बात ना ये तो बर्गर खा ले पाव रोटी वाला हे या और ओकरा के बिस्तरे पे खाना चाहिए पूरा ओके दम झूला नहीं लगा दिया मुंह में डाल के दम अपन झूलत रहे तो तू बियाह करबन हो ई एकदम तैयार बनी हां देख तो काहे मुड़ी उठा के रहत मुड़िया टूटल उठल का ना हम संस्कारी लड़का है मतलब शांति से रहेला तनी सीधा साधा रहेला अच्छा। ई कुमार पुलिस में अबे भर्ती के हो रहा अच्छा है को पूछवा दे तनी अपन बहिनी के बुझियो अरे रहेगा ठीक आओ पार्वती पोजा मारू अथु जाला ए पार्वती पोज राजा महाराजा ला रे हां ए बाबा लिया के आवत नहीं ओकरा के समझा के आई तारा खातिर फौजी पुलिस वाला दूल्हा खोज ले बानी पेलूस पुलिस पेलूस देखो दूल्हा पसंद बा की ठीक है बिया हो तारे बियाह करे के बा इका रे आ दूल्हा बेजुका घर में लाइल बरू मैं जान गया मेरे को खेलने के लिए लिया है बेजुका अरे दूल्हा इनकर मेहरारू बड़ू कनिया इनका यार का होई हाय संदूर लगा घुमती यार कहां जाई अब बता ये सब ना बोल जनो का बोलते लड़की चुप तनी मन कोनो बात ना लड़का पसंद आइल बा ओकरा खुश तनी पेप्सी ज्यादा पी ले बिया अरे छोड़ दे ओकरा पसंद चूटी काटती है काहे चुकी काटी ओकर पसंद होता बिया कर मोरे मेले नहीं टूट जाई रे लेना मार दिया क्या मैं हां लड़का ठीक बा नु ई कैसे तो तमु जैसन बा अजी तमु जैसन बा अरे लड़का भाग जी हटाओ है रे हटाओ बताओ ना बाबूजी हम जल्दी से सीधे ना रहा बेहतर है। ससुर जी के गोल लागला ससुर जी के कपार पर लुगा धो के गोल लगा अब त ससुरा जाए के बाद हमरा हमारे भी रहे इज्जत सिखा जाला गोल लगा इज्जत गोल लगा कुछ माई हम ना मत को देख पागल हम नहीं की जाना। पागल तू कराओ। शादी करा दिया उतर बिया
अरे बराबर कर दिए अरे भैया हो ले दलस अरे बाप बाप अरे भाई हो मैं इज्जतिया ले लस अरे दादा ए बच्चा भाई करे बिया कई कितना पे स्वागत मनाई सुन है सुना पिज्जा बर्गर खिया तेरा खाना रानी तू ही खा हमरा नहीं के खा हम ओकरा के धोखा ना दे के करे के धोखा ना दे ना ओई भले साड़ भोसा साड़ भोसा ने मारती अरे बाप हो बाप बहुत केनो करी किनो चोले छोतर पीछा से ई बंदूक चलावे लो ले लो चलिए हमारा का पगला दी दे दादा अरे भाग ले के ठहरी एकरा चाल पे ये तो सुनी? तार पागल बहिन बिया औ बामाला बाटे न चोभना के लइका बा ओकरे से बतियावे ले ओकरे से प्यार कर ले ना तो ओकरे घरे चल के बतिया के एकरा के बियाह शादी क के आ भेजा दियल जाओ कही तो ओकरो से कहती जाई गोर बिया गोबर का चोत बिया ई पागल के रोज- कोनो ठीक बा पागल मत कहिए हमार बहन के ठीक बा ना त हमारे बुरा केहू ना होई तू बुरा कोई ना होई ठीक बा सराहा ओकरा के